जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के एक बार फिर से आप लोग के स्वागत कर रहा हूं बीएफसी रिव्यू एंड रिएक्शन। जी अब ये चैनल के नाम चेंज हो चुका बा रिव्यू एंड रिएक्शन, यानी कि अब आप लोग के में रिएक्शन के साथे साथे रिव्यू भी हर एक गाना के देखे के मिली। भले वो गाना के रिएक्शन ना होके लेकिन रिव्यू जरूर मिली। रिव्यू में आप लोग जानते बन जा कि रिव्यू में एकदम ट्रू रिव्यू मिली कि का गाना में खासियत बा, का वो गाना मतलब एकदम जो सच्चाई कहली ना कि हई हो स्टार हन हो स्टार हन तो ओकर बड़ाई करे उनका तारीफ करे के बा। ओकर इहे बा के भोजपुरी के क्वालिटी के नापल जाई रिव्यू के माध्यम से और एकदम ट्रू रिव्यू कितना ओकर स्टार दिहल जाओ म्यूजिक के वीडियो के हर एक हिसाब से। शांत रहो आई बनी कितना दिन के बाद। और आप लोग के मन में भी सवाल होई कि बड़ा दिन के बाद आप लोग के बीच में देखे कि मिला बानी तो काफी लॉन्ग टाइम समझी तो 1-1.5 महीना के करीब में 2 महीना करीब में हम गाँव बितैले बानी। बड़ा अच्छा लागल अपना कह के देखी आदमी जुड़ल हटे गाँव से ही दिल्ली में रहेला लेकिन गांव के मिट्टी और जाके माहौल ऐसा होला कि खींच लेवेला और जब आदमी जाला तो आवे के मन ना करेला लेकिन आवे के पड़ेला। दिल्ली की स्थिति आप लोग देखते रहे, दिल्ली का पूरा देश की स्थिति खराब होइल बा। अब बोली भैया हो हमरो बुझाता कि लू को लाग गइल बा, पता ना का होइल बा। दिल्ली की स्थिति तो जानते बड़ा लोग 22-23 हजार कोरोना के केस आ दिल्ली और वही में हमरो तन मुनिजार बुखार हो गइल बा लेकिन अभी तक कहीं मिलल नहीं की हम चलो जार बुखार भइल बा लेकिन रिएक्शन जबरदस्त है। रिएक्शन जबरदस्त दिया जाएगा अपना से पूरा बेस्ट कोशिश सब हम जानते बनी। हमारा नाम जीजी तिवारी जी और हमारा अनिकेत तिवारी। एक बार फिर से आप लोगों का स्वागत बा जय भोजपुरी तो लेके हाजिर बनी जा पावर स्टार पवन सिंह के चैता सॉन्ग पर ही कितना साल के बाद तकरीबन बतावल जा रहा है 5 से 6 साल के बाद या 10 साल बहुत मतलब चैता सॉन्ग नहीं आवे वाला था कि बहुत अटेकर मतलब एकरा बाद से नहीं है इनका को एगो बीच में आइल बटे त चैता बहुत मतलब साल के बाद आइल बा और पब्लिक प्यार भी आशीर्वाद खूब दिल बाड़े। बहुत बेकरार बाड़े रिएक्शन देखे खातिर हमारा पता बाटे आप लोग के दिल के बात हम जाने नहीं। तो चलिए लेके हाजिर बन जा आप लोग के बीच में रिएक्शन में खाली दिखल जाई। अभी आपसे बात हो गई के बाद रिएक्शन स्टार्ट हुई और जौन वीडियो के साथ ही हमने के चेहरा से चाहे बोली वोली निकली वह रिव्यू रही। बाकी लास्ट में बस कुछ ज्यादा बात ना हुई, खाली पूछल जाए कि कैसन आप लोग के रिएक्शन बाटे और रिव्यू लेके फटाक दे यही चैनल के माध्यम से आप लोग के बीच में एक बार फिर से हाजिर हो हम जा। तो चलिए गाना के बारे में थोड़ा डिटेल बता दो। गाना में लिखले बड़े विक्की विशाल जी, म्यूजिक डायरेक्टर बड़े प्रियांशु सिंह जी, वीडियो डायरेक्टर बड़े रवि पंडित जी और एक गाना में पावर स्टार पवन सिंह के काफी नया टीम बड़े। प्रियांशु जी काफी अभी फिलहाल में ही बहुत अच्छा म्यूजिक दे रहे और काफी छोट लड़का बड़े और काफी अच्छा उनका से पहचान भी हटे बात भी कैले बानी। तो चलिए एक बार रिएक्शन शुरू कर जाओ। पहले भाई एगो रिक्वेस्ट कर ला भाई भी थोड़ा सा गाले वाला हमारे जीजी तिवारी जो ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब करी जा। हमारो चैता गीत एगो रिलीज भेल बाटे और फिलहाल में एगो छठ गीत और आज छठ हमारे जितना वीडियो बारे सो पूरा कलेक्शन अपन ऑफिशियल चैनल पे डाल देम शाम के। चलिए रिएक्शन शुरू हमहु कह देता नहीं पूरा देही झगड़ता आवाज नहीं निकलत लागत ठीक गइल बा का कोरोना गाना देखबा आवाज निकले लागी हम ठीक गइल बा का गारंटी देते। पवन सिंह आता ना हम ठुमका लगैले बड़े नो वीडियो एक बार देख चुकल भैया से माफ करम जा हम नहीं देखल कि बेकरारी इतना रहनु कंट्रोल ना होबे सुबह देख लेले। तो चलिए रिएक्शन शुरू कर दो। पूरा नहीं देख ले रिएक्शन शुरू कर जा। जब सुने के होई भोजपुरी गाना बस बजा के चाहे गाना। आहा ओह सियो रहते सियन ये वाला टी-शर्ट भी पहनले वाले गमछी तारे नहीं बटे पागल बाके ना चेक करो करे छोटू बाबा के देखो नए आई बड़ी का धोनी शादी के संग ये तो पवन सिंह हॉल ना दुल्हन बना के लैनी मंगिया सवार जी के नाम हदी छूटल बनी सुकवार जी दिल छू जला ए राजा जी दुल्हन बना के लैनी मंगिया सवार जी हाथ के नाम हदी छूटल बनी सुकवार जी हसुआ धरनी जन चिंता से गोलम हो चिंता से गोलम खेतवा में संगे न चलो हमसे ठुमका खेतवा में संगे न चलो हमसे कटनी न होई ये बाला। ये सब सीन देख एकदम हमारी बनी जो है मूड में बड़ा लगा था पवन सिंह जी। धर हसुआ चलो शुक्रार बनबो हाय लेकिन आई सब का मिक्स बचियो अरे खाली तुमका तो गर्दा उड़ा देले बारे
बड़ा अच्छा लगा बा पीछे में अरे डांसे बता तो डांसे कभी कैसे पवन सिंह ना देखे मिला रहे नैहर में कहीं नहीं काम कोनो दिन जी सुकवार हई हम में चाम हमर हो जाई मलिन यार लाइन बस हम में यो विकी विशाल जी जबरदस्त दिखल बड़े नैहर में कहीं नहीं काम कोनो दिन जी घाम में चाम हमर हो जाई मलिन जी कमर कहवे लगी तो लगावे बड़ी मलहम लगावे बड़ी मलहम तवा में संगे न चला हमसे आवर ठुमका न होई यो चियर में हाथ न चला हमसे कटनी न होई ये पला पवन सिंह जी मूड में बड़ी बात ध्यान दे हम जा मूड बने में टाइम लग रहा है कि मैं बन चुका है गाना में यो से जो पौड़ी बनाई देखिए हेडफोन ना खराब हो खराब होई तो होई भाई ई का हो ई का पौड़ी बांध ले पवन सिंह जी कॉमेडी बहुत जबरदस्त कर रहे हैं गलत बात है एगो इंटरव्यू में सुन ले हो हम जा सेट पे बहुत ज्यादा कॉमेडी कर रहे हैं मान मर्यादा के राखी न खयाल जी ठीक नइखे चाल राउर बिकी विशाल जी यो भी विशाल जी चल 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 मान मर्यादा के राखी न खयाल अब की बात तो चैता में गाता उतार दी गाना राउर बिकी हॉट ट्रैक्टर पे बाजी छोड़ी पवन जवला आओ बालू देसी टाइप के लगा था खेतवा में संगे न चला आवाज पे आज ठुमका लगे यो गजब डांस के लो भाई न चला हमसे कटनी न होई चला खटनी तब कर आग चले जाता सही काम भैया हो एक बार तक गर्दा मचे वाला बा हर थ्रेसर पर हर ट्रैक्टर पर गाना बाजी है दबा के बाजी गजब के गाना बा गजब के गाना एकदम देश की चैता में मिला गाना के जोन बाटे ऑडियो नाइल डायरेक्ट वीडियो आइल बाटे के दोनों मजा आप लोग के आ गिल बा कमी भी ना लागल के मतलब ऑडियो सुन ले बाद फिर वीडियो मतलब ना देखे के मिलल चैता बात एकदम चैता वाला गांव वाला है और चैता के ज्यादा गाना वाला वीडियो पे कम फोकस कइल जाला ऑडियो पे ज्यादा फोकस कइल जाला चैता के अरे सबसे बड़ खुशी के बात हमारी ही लगा में आ गई कि पवन भैया थोड़ा मूड में आ गए बड़े पहले का होता है गाना में खाली उनको लिप सिंक देखे के मिलत रहे हाथ ना ठुमका हमारा तो कोनो गाना में कर पहले ना देखे लोग सॉन्ग आ चुकल भाई सबसे बड़ बात बा हां बड़ अरे ना ना अब बैक टू बैक गाना में सब कोई पुराने करता है सब कोई पुराने गाना पर सुनत रहे तब आप लोग के रिव्यू जोन बाटे ये गाना कैसन बा का म्यूजिक बा का लिरिक्स बा उ सब एगो रिव्यू में आप लोग के देखे के मिली और रिव्यू में साथे साथे आप लोग के परफॉर्मेंस भी दिखावल जाई कि गाना कितना अच्छा परफॉर्मेंस करल बा कितना दर्शक एकरा प्यार सपोर्ट दे रहल बाड़े तो चलिए मिलत हैं जा रिव्यू सेक्शन में तो फिलहाल में आप लोग ही बताइए कि हमनी के रिएक्शन आप लोग के कैसा लागल और फुल वीडियो दे आप लोग फुल फिगर में देखल चाहते हैं तो कमेंट बॉक्स में डिस्क्रिप्शन में उनके लिंक दे देना जा गाना के और कमेंट बॉक्स में ज्यादा से ज्यादा कमेंट कर जा और लाइक के टारगेट रखल जाओ लाइक कहे के बा पहुंचा कितना लाइक आइल बा तो पहुंचाओ तुर देवे आप मैं रिकॉर्ड बा 10,000 कह दी 10,000 तो ठीक बा मार दो 10,000 मार दीजिए मार 10,000 मार दीजिए मार रिकॉर्ड चलिए चले से पहले वो जरूर आपके भाई हमेशा शुरू में हमारा बड़ा मजा आई लगा झुमका देख आपके भाई भी थोड़ा गा लेवला तो आप लोग जीजी तिवारी जी ऑफिशियल चैनल को सब्सक्राइब करम जा और प्यार सपोर्ट बने आज ना दाढ़ी मुझ मरते बनावे के ऊपर गेल बने डेली जाता नहीं है कटवावे की ना कटवावे की हिम्मत नहीं के होत जय भोजपुरी बना के रखी जा लव यू जय भोजपुरी।